नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है एक बार फिर से मोर यूट्यूब चैनल पूजा साहू ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो, हमन भी बढ़िया हन। अब घर जाए पारी आ गई संगवारी हो, इस साइड देख सकत हो, अभी माहौल बने आज सुबह के। अब हम जाने वाला हन घर। और हेयांश सब पढ़ाई करके बतात हे अपन नाना जी ला, है ना। और ये हर्षित भी पढ़ के सुना डलिस हे। हर्षित, पूरा पढ़ लिए? Good, very good. हर्षित को मिलेगा चॉकलेट, काबर हर्षित पूरा पढ़ के सुना डलिस संगवारी हो, है ना। हेयांश को भी मिलेगा चॉकलेट। और संगवारी हो, एती जय काय करत, देखो काय करत हे जय। बंधी काटत संगवारी हो, अपन दुकान के तैयारी करत हे जय ह, है ना। और मोमोज भी बनाही अभी, पकोड़ा और मोमोज के तैयारी चलत हे। और आज के मौसम आप मन देख सकत हो, रात में संगवारी हो इतना ज़्यादा बारिश होहे, रात में बहुत ज़्यादा बारिश होहे आज कल रात कन, है ना। और आज हमन जाने वाला हन घर, एकदम इतना दिन हो गया यहाँ हन, 8-8 दिन हो गए संगवारी हो, एकदम मस्त से रहे हूँ। और बाबू भी अब ठीक हो चुके हैं, तो अब घर जाना जरूरी है, काबर कि बाबू ल स्कूल भेजना भी ज़्यादा जरूरी है। आगे फिर मोर छुट्टी लेना पड़ी संगवारी हो, तेकर वजह से जाना है मोला, है ना। अरे संगवारी हो, रात में कल हमन, हमर यहाँ बने रहिस हे सूजी के हलवा। देखो माँ का बनात, माँ से पूछथन, का बनात हस माँ? भिंडी के भुंजिया बनाहूँ, फिर कढ़ी बनाहूँ। का कढ़ी बना हस माँ? इसने फोकट कढ़ी। फोकट कढ़ी काला कहिथे, कैसे बनथे, दिखा ना। बेसन ला भूंज दिखा तोर फोकट कढ़ी ला, कहाँ है? संगवारी हो, देखो भिंडी भुंजिया बनाथे हमर यहाँ आज सुबह में। देखो है ना? संगवारी हो, ये दे दाल के बदला फोकट कढ़ी। दाल के बदला, मोला दाल ना संगवारी उतना पसंद नहीं आय, लेकिन टमाटर में मस्त ना कढ़ी बना देबे ना तो एकदम जबरदस्त लगथे। और रात के इनके पूरा आइटम बचे हे, देखो। और ये हरे धनिया वाले प्रसाद हे का चाची यहाँ के? धनिया वाले प्रसाद हे संगवारी हो, एती ये देखो प्रसाद हेवे। और हमर सूजी के हलवा भी बचे हे, प्लस पूरी वगैरह सब बचे हे। और एती भात तको बन गे हेवे। और माँ बनात हे अभी सब्जी, और ये मन ह बैठे हे, है ना। एमे आज तो बैग तो खाली रही जी, बैग में भरे लगी सामान ला तो। संगवारी हो, घर जाए के तैयारी चलत हे, है ना, और पैकिंग स्टार्ट हो चुकी है। अब पैकिंग स्टार्ट करे में देखो, जल्दी जल्दी सामान पैक करहूँ। नहीं तो मया, मया में जाही भी हो। माँ, कैसे लगत हे घर जात हन तो पहले? रोवासी लगत हे। रोना था एक। रोना हो एक कनी। संगवारी हो, हमन घर जाथन त माँ रोवासी जाबे ततका जान रोबो रे, एक बे ततका जान। वो अतका जान रोहूँ कहाथे एक कन। लेकिन सब ला खुशी होथे अपन घर जाए के, है ना। अब समस्या रही संगवारी हो, त आए पड़ गे, मैं खुद सोचे नहीं हूँ, ओकरे सेती राखी नहीं आए हूँ, नहीं इच्छा सोचे रहे कैसे मन राखी वाखी। घर के तीजा अंधियार लगी, सब घर के बेटी माई देखी त। पिछले साल भी नहीं आए हूँ संगवारी हो तीजा, ये साल भी अब नहीं आऊँ, काबर कि अभी समय पास आ गए, तो अब फिर आना जाना नहीं करो। और रही बात संगवारी हो, समस्या रहिस करके ही आऊँ मैं, हाँ, खुद नहीं आए रहते हूँ, अभी मोर कोई शौक नहीं है इससे स्थिति में ट्रैवल करे के। अब हेयांश भी ठीक हो गए, तो आगे और स्कूल में भी ध्यान देना है, स्कूल भेजना है, काबर आगे और मोर छुट्टी की जरूरत पड़ी, कैसे माँ? महीना दिन बाद फिर से मोर छुट्टी चाहिए रही। तो भले छुट्टी मांग के यह बता के मैडम वाला चेता चुकू का भी बाहू। अलग। पढ़े लिखे के ला भेजत जाबे मैडम, इसीलिए। हाँ। अपना दिन ले मोर घर में कोई करैया नहीं है तो जाहूँ, मोर दुखी नहीं है, मोर माँ घर, इसे दुखी बे। समझ और खाना वाना खा डाले हमन ह। अब घर जाए के तैयारी चलत हे, पैकिंग करत हूँ मैं ह। ओकर बाद फिर निकलबो संगवारी हो, काबर कि ना हाफ डे, मौसम भी एकदम खराब रहिथे, पानी वानी गिरे के चांस रहिथे। लेकिन ना संगवारी हो, मैं खाना वाना खा डाले हूँ, आज घर जाना है, बाकी दिन ठीक रहे हूँ। और आज घर जाना है, मोला इतना आलस लगत, इतना ज़्यादा आलसी लगत, ऐसे लगत कि चुपचाप बस सो जाऊँ, 1 घंटा सोए के मन करत हे। संगवारी हो तो फाइनली हमन ह, संगवारी हो तो फाइनली हमन घर जात हन, अउ हमन के सामान ओती पैकिंग हो चुके हे पूरा, है ना। अब घर निकलबो हमन ह। हाँ, तैयार हो चुके हैं। अउ तैयार होए के बाद संगवारी हो इतना रधरधा के पानी गिर गे रिहिस ना, पूछो मत। अभी फिर से देखो धूप हो चुके हे, तो अब निकलने वाला हन हमन ह, अउ पापा ह जात हे हमन ला छोड़े बर बस स्टैंड तक। अउ एकदम सुन्ना सुन्ना लगही, माँ बार बार बोलत हे एकदम अच्छा नहीं लगही यहाँ से चले जाही त, लेकिन जाना भी जरूरी है, अपन घर है ना। तो चलो संगवारी हो, बने रहो। माँ ह ना कुछ कुछ सब्जी लेके आहे, कल मार्केट गे रिहिस तो जाबे तो का बनाबे, इसे करके बहुत सारा सब्जी लेके आहे वे मोर बर। बने रहो आप मन ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, जात हन, एकदम धूप हो गया। अभी इतना बारिश होइस हे, समझ ही नहीं आइस कि बारिश होए कि नहीं करके। अब अभी धूप हो गया, हमन जात हन, अभी छोड़े जात हे बस स्टैंड हमन ला। चलो, जा, जा। यहाँ चलो, जाएगा नानी नाना का। ये बेटा, जल्दी साहेब बना, चल। ये बेटा, ये बेटा, प्यार। नहीं, वैसे नहीं बोलते, नानी का नहीं करूँगा करके, दोनों का करते हैं। हाँ, वो गले लग नानी से। मेरे से नहीं बेटा, नानी से गले लगना। अब कब आएंगे बता दो। कब आएंगे? अब अच्छा अच्छा में आएंगे ना यहाँ। बाय पंकज, कब आएगा तू? कल। सुन्ना लगेगा नहीं, हम लोग जा रहे हैं। लगेगा। लेकिन क्या करोगे, है ना? हमार तला कैसे लगत जात हन त? हाय। तो चलो संगवारी हो, ब्लॉग वीडियो यहीं समाप्त करत हूँ। कि देखो पापा भी आ गए, वो यहाँ से बैठ चुके हैं। तो जात हन संगवारी हो, अब तो आना ही है वो वापस, है ना। तो चलो आज के वीडियो यहीं समाप्त करत हूँ, मिलबो नया वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।